एक बात बता, तैं का काम धंधा करना चाहत हस? मैं ना अइसे काम करना चाहत हूँ जेमा कम मेहनत और ज्यादा पैसा, ज्यादा आराम। यही हे मोर काम, यही हे मोर सपना, जेमा ज्यादा मिले दाम। कम मेहनत और ज्यादा दाम। अरे यार, अइसना कौन सा काम तोला मिल जाही यार? तैं बहुत कामचोर टाइप के आदमी हस यार। अरे का हे ना, सब ज्यादा मेहनत करइया हे, लेकिन का हे, मैं आराम प्रेमी आदमी, आराम। अरे जिंदगी में का रखे हे यार? अरे काम तो जिंदगी भर करना हे, लेकिन आराम भी जरूरी हे मेरे भाई। मैं तो भाई अपन ददा वाला काम ल करहां, समझे ना, वही मोला बेस्ट लगत हे। काबर पूछ? अरे यार, आने काम बुता करबे त बारह पंचायती, तेकर ले अपन बाप के दुकान में बइठा प्रेम से। अबे छोड़ बे, ये सब काम हमर पसंद के नहीं हे। का हे ना, मैं अलग टाइप के काम करना चाहता हूँ, एकदम अलग। ये दुकान उकान, काम बुता, 5, 15, 25, ये सब मोला झेलाय नहीं, समझे ना? मैं अइसना काम करना चाहत हूँ ताकि घर में बइठे रहूँ, पैसा आत रहे। अबे तोर बाप रजवाड़ा खानदान के का बे, जो घर में बइठे रहिबे पैसा आत रही? साले, तोर बाप इतके बड़े आदमी हो गे का बे? अरे मोर बाप बड़े आदमी नहीं हे, लेकिन मैं बड़े आदमी बनहां, समझे ना? ये काम बुता मैं खुद नहीं करंव, काम बुता करइया रखहां। अबे चवन्नी छाप, तोर का काम बुता हे बे जो दूसरे से करवाबे तैं ह? साले तोर ददा एती ओती रोजी मजदूरी करके तोला पालत पोसत हे साले। अरे कम से कम तैं ओकर काम बुता में हाथ बटाते त चार पैसा तहूँ कहूँ कति ले कमा के लाते। अबे अउ का गुर्री गुर्री देखत हस बे, हैं? अरे काम बुता कर, जइसे मैं काम बुता करथों, समय मिलथे त अपन ददा के दुकान में चल देथों। मैं कुछ अइसे टाइप के काम करना चाहत हूँ जो एक लगाओ 10 मिले, 15 मिले, टाइम कम लगाए लेकिन आमदनी ज्यादा होए। ये मोर बाप टाइप के नहीं, रोजी मजदूरी ये मोला नहीं पोसाए। अरे कस रे, वही तोर ददा तोला रोज कमा कमा के लाथे, तोला पैंट कुर्ता दुनियादारी 5, 15, 25 सब लेत हवय। हैं? अब एक लगाहा 10 पाहा, 25 पाहा, 15 पाहा, ए का तमाशा बे? ये सब जुआ चिट्टी में होथे साले, यहाँ खाए बर तोर सब पैसा नहीं हे। जुआ खेलबे का बे? अरे वो तोला नहीं बताओं मैं, काबर जानथस? ये मोर मन के बात हे, मन के बात। मैं बहुत बढ़िया बिजनेस सोच के रखे हूँ। अरे ये गांव मोहल्ला का यार, ये जिला में नहीं हे अइसना काम। साले टूरा पगला गे। अरे निमगा पागल हे। अरे जिला में नहीं हे, अरे गांव में कहिते, मोहल्ला कहिते समझ में आथे। साले जिला में नहीं हे कहिथे, अरे पागल हो गे रे। अरे अउ का हे बे, अउ का हे? देख, तैं फालतू बात झन कर, मोर हंसी वंसी मत उड़ा, समझ गे ना? ये मोर दिमाग के बात हे, दिमाग के। तोला बता दहां, वो काम बुता तैं कर देबे ता। अबे अउ नहीं त का बे, हैं? आजकल दिन हे एक कोतरी देहे के, डबरा ल बताए के दिन नहीं हे। पूछ काबर? काबर कि डबरा ल अगर बता दे, साले डबरा ल जाके तैं छींच देबे। सब कोतरी डंडिया, हैं? सब चीज जैसी जतका प्रकार के मच्छी हे, साले सब झोल झाल के ले आबे। एकर बा बेटा, ये काम मैं नहीं बताऊं मैं तोला। अरे तोर डबरा तोर पास रख यार। अरे अपन डबरा तो अपन पास ही रख, हाँ, काम बुता भी अपन पास ही रख। अबे तू देखना बे पगले, तू देखना, मैं ऐसा काम करूंगा। अरे मैं ऐसा काम करूंगा, तू देखते रह जाएगा रे पगले। देखत हस, घर म मुसवा छुट्टी मांगत हे, एकर गोठ ल तो सुन। ए, काकर घर म मुसवा छुट्टी मांगत हे कथस भाई? तोर घर म अउ काकर घर म? रुक रे, रुक, रुक, रुक। निपोर के फालतू चार बात सुना के चल दिस। अरे टार तोर जैसे जैसे मतलब बहुत देखे मैं। अरे काम बुता तो हम करेंगे यार।